जे ह सामाजिक कल्चर ला छोड़ के वल्गर कल्चर ला भी दिखावत हवे। मैं तो अपन गीत संगीत के माध्यम से यही सोचता हूँ भाई कि अपन भरथरी, चंदैनी, पंडवानी, कर्मा, ददरिया। सर, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला बहुत झन मन बोलथे छोटे हे, छोटे हे। कि छत्तीसगढ़ कला के खदान है। छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे कलाकार है, कोई भी पारिवारिक नाता ला लेकर के कोई भी चीज है। लेकिन सर, कई झन मन के कंप्लेंट है, अउ मैं देखता हूँ भी। वो मन जतका झन है मोर मोबाइल नंबर ला लेके संपर्क करे, मैं अउ संगवारी हो, अपन आप ला कभू धोखा नहीं देना है। संगवारी हो, जैसे कि जानत हो, पहचान के मोहताज नहीं है, पूरा परिवार के साथ लकर धकर छत्तीसगढ़ के सिंगर जाने माने सुनील सोली सर, तड़फड़ स्वागत है सर। जय जय छत्तीसगढ़, भारत माता की जय। जी। अउ जनता जनार्दन रहा, रहा, रहा। जनता जनार्दन मन तो देखे आही, ओकर पहली हमन ये जान लेथन, आप मन पूरा परिवार के साथ आए हव, पार्ट 2 ला देखे हव? जी। कैसे रहिस हे पार्ट 2 की स्टोरी हा? बहुत ही कमाल, बहुत ही शानदार। सतीश जैन जी जो फिल्म बनात हे वो मतलब जनता के हर पसंद ला जानत हे। और ये फिल्म जो है ये भी पूरा पारिवारिक बंधना ला लेके इतना सुंदर फिल्म बनाए हे कि आप मन पूरा परिवार आके फिल्म ला देखो भाई। वैसे तो हमर सतीश जैन जी हा सन 2000 से जमीन से जुड़े हुए पिक्चर बनात आत हे, काबर कि ओला पता है कि छत्तीसगढ़ के जनता ह का पिक्चर ला देखथे। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन अभी हाल ही में देखत हव, नवा नवा पिक्चर आत हे, जे ह सामाजिक कल्चर ला छोड़ के वल्गर कल्चर ला भी दिखावत हवे। एकर बारे में का बोलना चाहू आप? मैं आप सब ला कहना चाहूँ कि अपन पारिवारिक जो बंधना है, मया पीरित के बंधना है, और संस्कृति है, हमर खान पान है, हमर संस्कार है, एला नहीं छोड़ना है। चाहे कतको डिजिटल युग आ जाए, डिजिटल युग आप सबके लिए उन्नति बर है और आपके सबके लिए ज्ञानवर्धक चीज़ मन ला लेके आए है। ज्ञानवर्धक चीज़ ला अपनाओ और जो भी बुराई ओला निमार दो। मैं ये कहता हूँ कि निमारना जरूरी है, अच्छाई ला अपनाना जरूरी है। और संगवारी हो, आप सबसे निवेदन है कि पारिवारिक फिल्म ला आप मन जो मोर छइयां भुइयां पूरा पारिवारिक एक कहानी ला ले करके गढ़े हुए सतीश जैन जी, ये फिल्म ला अपन जरूर आशीर्वाद दो। जी, जैसे कि सर हमन एमा देखत हन फिल्म मा एक झन हे वकील, एक झन हे डॉक्टर और एक झन हे पुलिस वाला। ये हा पूरा एक घर मा हो जाथे, वो घर के हो जाथे कल्याण। त का हमर छत्तीसगढ़ के जनता मन बिखरे हुए हे, त आप मन का संदेश दू ओला? पढ़ाई ला घर परिवार मन बिखरे हुए हे। घर परिवार के जो आज के जो कभी-कभी छोटे-छोटे भाई मन, हमर बहिनी मन पढ़ाई लिखाई करत हे, तो पढ़ाई लिखाई करके जो अपन माता पिता के सपना ला पूरा करथे ना, वो सब चीज़ के संदेश है ये फिल्म में कि वाकई में कितना ग्राउंड जीरो से उठ के संघर्ष करके ओखर दादी हीरो मन ला पढ़ाथे, लइका मन ला पढ़ा लिखा करके एक लायक बनाथे, एक झन ला पुलिस बनाथे। और ये फिल्म में बहुत सारा संदेश है। मतलब मैं आप ला कहना चाहूँ कि ये फिल्म ला मैं कहानी ला बता के बहुत सारा सीक्रेट ला नहीं खोलना चाहूँ, काबर के आप मन सब परिवार आहू तो ये फिल्म के आनंद बहुत आही आप ला। एक एक सीन में आप ला संदेश है। और आप जन छत्तीसगढ़ी के जो बोली भाखा महतारी के फिल्म है, एला आगू बढ़ाओ, समूचा विश्व में बगराना है। मैं तो अपन गीत संगीत के माध्यम से यही सोचता हूँ भाई कि अपन भरथरी, चंदैनी, पंडवानी, कर्मा, ददरिया, ये सब गीत मन ला आप सबके सामने नवा तरह से सृजन करके लात रहूँ और अपन गीत संगीत से आप सबके मनोरंजन करत रहूँ। और समूचा विश्व में, भारत ही नहीं, समूचा विश्व में हमन ला छत्तीसगढ़ी गीत संगीत ला आगू बढ़ाना है, महकाना है भाई। इस चैनल के माध्यम से कहना चाहूँ कि सतीश जैन जी ये फिल्म के जो निर्माण करे है, आप सबके मनोरंजन ला ध्यान रखते हुए, संदेश ला ध्यान रखते हुए, और फिल्म के कहानी में जो पारिवारिक जो मया पीरित के बंधना होथे, वो सब चीज़ ला ध्यान रखते हुए फिल्म के कहानी ला गढ़े हुए, संवाद है, कहानी है, गीत है, संगीत है, और जो कास्टिंग है फिल्म के, बहुत सुंदर है। और इतना सुंदर सब ला लेके, समग्र रूप ला लेके चले है, तो आप मन जरूर ये फिल्म ला देखो। जी सर, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला बहुत झन मन बोलथे छोटे हे, छोटे हे। नहीं, छोटे नहीं, अब बाढ़ गए गा। हाँ, ओसने हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला 25 साल हो गए, अब तो बड़े बाढ़ गए, एकर बारे में का बोलना चाहू आप मन? बहुत आगू है अभी हमर छत्तीसगढ़, काबर के मैं आप ला ये कहना चाहूँ भाई कि छत्तीसगढ़ कला के खदान है। जी। छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे कलाकार है, चाहे वो हमारे दुर्ग के केदार यादव भैया है, महासिंह चंद्राकर जी है, महान पुरोधा है, खुमान लाल साव जी है, महान साहित्यकार लक्ष्मण मस्तुरिया जी हे, गिरवर दास मानिकपुरी जी हे, पंचराम मिर्झा जी हे, बैतल राम साहू जी हे, कुलेश्वर ताम्रकार जी हे और पद्मश्री ममता चंद्राकर जी हे, अनुज शर्मा जी हे। जी। छत्तीसगढ़ कला के खदान हे और छत्तीसगढ़ में जो साहित्य और सृजन और संगीत हे, वो हमर पारिवारिक रिश्ते नाता से ओतप्रोत हे। आप देख लो, हाँ। कोई भी पारिवारिक नाता ला लेकर के कोई भी चीज हा अलग नहीं है, पारिवारिक नाता से जुड़े हुए हमर खान पान, जी। हमर बोली भाखा, हमर गुरतुर भाखा। जी। और मैं कहता हूँ छत्तीसगढ़ जो राज्य है वो भारत माँ के केंद्र में जो हमर जो स्थान है, ये देख लो आप, शुद्ध हवा, मीठा जल, ठेठरी, जी। खुरमी, बोरे बासी, सिलबट्टा के पीसे चटनी, इहाँ के रिश्ते नाता, कका काकी, ममा मामी, फूफू, अइसन रिश्ते नाता कहाँ मिलही? कहाँ मिलही? कहाँ मिलही? कहूँ नहीं मिले। मैं तो अपन कला के माध्यम से दुरिहा दुरिहा जाता हूँ, लेकिन हमन मया पीरित में पूछथन ना कि कैसे हस वो, का साग खायस? हाँ। ये हमर मया। अउ मया घलो के, लेकिन सर, कई झन मन के कंप्लेंट हे, अउ मैं देखता हूँ भी, हमर छत्तीसगढ़ी फिल्म में हीरो हीरोइन मन अउ ओकर साथ साथ जो सिंगर हे, ओ मन के अगर मैं कभी भी इंटरव्यू लेता हूँ, तो जैसे आप मन से मैं छत्तीसगढ़ी भाषा में बात करे हूँ, तो आप मन छत्तीसगढ़ी में बोलत हव, लेकिन कई झन ऐसे सिंगर हे, कई झन डायरेक्टर प्रोड्यूसर हे, हीरो हीरोइन हे, जेमन हिंदी में बात करथे, तो का फिल्म प्रमोशन के दौरान हिंदी में बात करना जरूरी हे? कभू कभू ये रहिथे कि हिंदी बोली, हिंदी भाषा ला बोल करके समूचा इंडिया में अपन बात ला पहुंचाना रहिथे, तो कभी कभी हिंदी में भी बात करथे, ओकर से कोई बुराई नहीं है। लेकिन हाँ, मैं अगर छत्तीसगढ़िया हूँ, मैं इहें के रहइया हूँ, दुर्ग मोर जन्म स्थान है और मोर पैतृक गांव नवागढ़ है, मोर ममा गांव मुंगेली है। मुंगेली। तो मैं छत्तीसगढ़िया हूँ, घोर छत्तीसगढ़िया हूँ, कलाकार हूँ और कलाकार होने के नाते मैं अपन सब भाई जतका कलाकार है, अपन महान पुरोधा मन है, अपन समस्त गुरु मन ला प्रणाम करथों, माता पिता मन ला प्रणाम करथों, मोर माता पिता मन जोन मोला जन्म दे है और ये छत्तीसगढ़ भुइयां महतारी में जिहाँ मैं जन्म ले हूँ, मोला गर्व होथे कि मैं छत्तीसगढ़ महतारी के बेटा हूँ और मोर कलाकारी ला आप सब झन पसंद करत हो, ये मोर लिए गर्व के बात है, सौभाग्य के बात है। और आप सबके आशीर्वाद अइसने मोला चाहिए, काबर के आज मैं अपन लइका ला भी संगीत सिखात हूँ। मोर लइका हा अभी संगीत सीखत हे और प्रवेशिका प्रथम खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय में पढ़त हे। मैं आप सब ले कहना चाहूँ कि आप भी कुछ जीवन में आप संगीत के क्षेत्र में आगे बढ़ना चाहत हो, अपन कर्म से अपन माता पिता के सपना ला पूरा करो पढ़ाई लिखाई करके। मोर एक बेटी है और मोर वाइफ है, मोर पत्नी भी खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय से संगीत में एमए है और सुगम संगीत में भी डिप्लोमा है। तो खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े आज वरदान है भाई। वरदान है जी। छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे संगीत के विद्यालय है, जिहाँ आप मन प्रॉपर तरीका से सीखो, पढ़ो, अपन माता पिता के सपना ला बढ़ाओ, नशा पानी से दूर रहो, गुटखा, तंबाकू, सिगरेट, दारू सब बर्बाद है। सब बर्बाद है। अगर हमला आगू बढ़ना है और अपन माता पिता के सपना ला पूरा करना है तो पढ़ाई में ध्यान देना है और लर्निंग, जतका सीखबो ओतके आगू बढ़बो। ओतके आगू बढ़बो। तो ये रहिस हे संगवारी हो सुनील सर, ओकर साथ साथ पूरा परिवार के इंटरव्यू। अगर आप मन ला पूरा इंटरव्यू चाहिए, गायक कैसे बनना है, स्ट्रगल के बारे में जानना है, तो मोला कमेंट करहू, लकर धकर नहीं सर। और रहा रहा, अब थोड़ा परिवार से मिल लेथन गा। जैसे कि जानत हव, हर घर के कहानी है, सिंगर है तो घर में पूरा सब झन ला सिंगरेच बनाबो कहिके प्लान चलत हवे। सही बात है का? नहीं, नहीं, ऐसे कोई प्लान नहीं है। ये तो हमर धरोहर है। हमर धरोहर है, अपन परिवार में तो अपन परंपरा ला जरूर निभाबो। और पढ़ाई लिखाई में जरूर ध्यान देवत है लइका मन, और आज के लइका मन ला ध्यान देना चाहिए पढ़ाई लिखाई में। सबले पहली पढ़ाई लिखाई के साथ साथ ओला जोन भी पसंद है, संगीत पसंद है, पेंटिंग पसंद है, फाइन आर्ट पसंद है, स्पोर्ट्स पसंद है, खेलना पसंद है, मतलब ओला कुछ ना कुछ लर्न करना चाहिए जीवन में। लेकिन जैसे कि आप एक सक्षम फैमिली हो, मध्यम वर्ग से, लेकिन कई झन मन लो क्लास के रहिथे, जे मन ये सपना देखथे सिंगर बने के, वो मन थोड़ा सा स्ट्रगल के बारे में बताओ। जतका झन मोर मोबाइल नंबर ला लेके संपर्क करे, मैं जितना झन के हो सके मैं हेल्प करे के भी कोशिश करहूँ। और मेरा अभी आगे की योजना भी है कि कुछ एक जो बच्चा मन है जो अपन आर्थिक स्थिति से कमजोर है, ओमन ला भी संगीत सीखना है करके मोला बहुत कॉल करथे। मैं कोशिश, अभी मोर योजना चलत है कि कुछ मैं लइका मन बर हमन कुछ निःशुल्क लइका मन बर कुछ कर सकन, ऐसे प्रयास चलत है। प्रयास चलत है। मैं आप ला ये कहूँ कि अगर वाकई में आप ईमानदारी से सीखना चाहत हो, और अभी वैसे इतना महंगाई नहीं है कि आप मन सीख ना सको। जी। खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय भी आज जगह जगह हर जिला में संगीत विश्वविद्यालय, विद्यालय, संगीत विद्यालय खुल गए हैं। बहुत अकन गुरु है। आप मन ला गुरु के निर्देश के पालन करना है, भरोसा करना है। और समर्पण भाव से संगीत ला निभाना है। जी। समर्पण होना जरूरी है, अभ्यास होना जरूरी है। जी। त संगवारी हो, जैसे कि आप मन अपन दाई ददा ला बहाना मारथव, झूठ बोलथव कि उहाँ तो दे नइ हे, उहाँ तो दो नइ हे, त सुनील सर ह भैया हो, जे जे मन सिंगर बनना चाहत हो, अबे जैसे होही त तड़फड़ मैं पहुँचहूँ सुनील सर से और पूरा इंटरव्यू लेके बाद आप मन ला का का प्रोसेस हे दिखाबो। लकर धकर अउ का सीख मिलिस होही संगवारी हो, मोला बताहू। और जे मन सिंगर बनना चाहत हो, ये वीडियो हा ओ मन के लिए बेस्ट है। अभ्यास करना है, रियाज करना है और माता पिता और गुरु के सदा आदर करके समर्पण भाव से जी। अपन जीवन ला सफल बनाना है। अउ संगवारी हो, अपन आप ला कभू धोखा नहीं देना है, है ना सर? एकदम सही। तड़फड़।